मोला समझ नहीं आए। आए, ये कोरोना के पहली डोज में टीका लगवाइस हे, फिर अब ये दूसरा लहर आगे किथे, दूसरा लहर आइस हे, आए, त सूजी ल पेलत हे, लेकिन ये साले कैसे ढंग के ये साले बीमारी नहीं कटत हे। अउ हम का किथे, तीसरा लहर आगे किथे, त इसने में आदमी मरही त जीही त काय करही? ये हमर छत्तीसगढ़ में होत होत कहत रहे, आए, मैं का बताऊं, त अइसे लगत हे साले फांसी वांसी लगा के मर जाना ठीक है। ये साले कोई कोरोना है साले, चल। हे भगवान, नान नान लोग लइका हे दू दू चार चार झन, ये फिर लॉकडाउन लगने वाला है किथे। आए, हम तो कैसनो भी करके खा लेबो, कमा लेबो, लेकिन लोग लइका मन बर कहाँ से चाउर दाल साग भाजी बर पैसा कौड़ी लाबो? बड़ा तरस तो होगे भगवान, का करों तैसे लगथे। सुन ना वो। ओए। ए दे, 2 दिन के बाद ए दे, 11 तारीख या 15 तारीख को लॉकडाउन होही कथे वो। उहीच ला सोचत बैठे हों। अब बड़े नोनी हा बिहाव करे के लइक भी हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। अउ सगा मन आए हे। हाँ। अउ सगा मन दिन तारीख ला देवात, हमन गरीब आदमी। हाँ। कैसे ए करबो डोकरा, हमन मोला बड़ संसो होत हे वो। महूँ ल एकदम चिंता फिकर हो गे हे। अब देखो जो होना रही तो होही। कैसे हम कैसे तो भूखे प्यासे रही जाबो, लइका मन ला कैसे, नान नान दू झन अउ हेबे ते। अब वो शादी करे के लइक हो गे किथे, आय, आय, हो गे। बने असन दमांद मिल जातिस ते अपन सुक्खा साकरा काम धाम ला निपटा लेतिस। बतावत रहिस हे। हाँ। ओ भैया नीचे वाले हा। हाँ। एक झन लइका के बारे में बड़े वाले नोनी बर। हाँ। मोला आजे पूछत रहिस, तुहर बेटी बड़े वाले नोनी के बिहाव करहू का भौजी? लड़का हा बने दुकानदारी करथे कहत रहिस हे। त हार फूल में कही त हार फूल में निपटा देतेन वो। त कैसे निपटाबो वो? हमर कन त 1 रुपया नहीं दे, तोर जांगर भरोसा, मोर जांगर भरोसा घर चलत रहिस हे। अब ले ते बैठ जाबे, मैं दू घर जूठा बर्तन ल मांज के आत कतका देथे, 500 रुपया महीना ल देथे, त मैं हा कैसे करहूँ, नोनी बर कैसे करबो डोकरा? अब देखइया सुनइया आही जे दमांद बनत हे कि नहीं कहत हे का? हाँ। ओ सब चीज ला ओकरे मन कर किबो, अउ ओकर मन के का इच्छा हे, हम यही किबो, सिर्फ हमर 16 आना जो हे, तो हमर बेटी छे भाई, है ना भाई, कहीं लेन सकन ना देन सकन के किबो। हाँ बाप। सुन ना माँ, लॉकडाउन लागू रहा फेर। हाँ बेटी, लॉकडाउन फिर ऑनलाइन क्लास होही त मोबाइल ले देना माँ मोर बर। अउ तोर बर बेटा? मोर बर टॉप चाहिए, मोर बर टॉप नहीं है। बेटा, पैसा कौड़ी नहीं है रे, कहाँ ले लेबो बेटा? एक तो अभी कोरोना काल आ गे हे, फिर लॉकडाउन लगने वाले हे कि कहत हे, अइसने में कैसे ढंग के जीवन चलही? तुहर मन पढ़े बर तो जरूरी है पापा। अब कैसे करबो बेटा? अब नहीं पढ़ा सकन, लिखा सकन रे। सुन ना मैं पढ़े नहीं छोड़ों। कैसे करबो नोनी, पढ़े ल नहीं छोड़ों कथे, वहू लइका स्कूल जाथे, का चीज नहीं है कहाथे। अब बाई घर ल अगर मैं मांगत हूँ तो कतकस दी मोला पैसा, ले बता भला। हाँ, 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 सही चीज बोलत। पढ़ाबो नहीं। बाबू, बाबू, हाँ। जींस चड्डी नहीं है। हाँ? जींस चड्डी नहीं है। जींस चड्डी नहीं है? हाँ। अरे ले बेटा, कहीं कुछ होय रे, पुराना है, पुराना ल पहिन ले। अभी घर की स्थिति ठीक नहीं है, यहाँ लॉकडाउन लगने वाले है किथे बेटा, आज नहीं त काली तोरो बर ले दूँ बेटा। ये लॉकडाउन ला हटन दे तहन कमा धमा के ले लूँ। तोर माँ जूठा बर्तन मांज के इकर नोनी मन के सवांग ल कर दी, मैं तोर सवांग ल कर दूँ बेटा, है ना? ले। हाँ, वो मैं कहा तो लइका मन बर पढ़े बर तो जरूरी हवे। हाँ। त मैं ह जहाँ काम में जाथों बाई घर, हाँ। ओ बाई ला एडवांस मांगो लहूँ, दीही कि नहीं दीही, तहू संसो पड़त हे मोला। हाँ। अब तिहा ले मांग के देख लेबे ना, कोई सगा सोगर अवइया हे कि कहत हे ते चाय पानी के व्यवस्था तहू कर लेते, नाश्ता पानी। आज कैसे करबो? आज ते कमाल जा रहते, त लॉकडाउन में डर के मारे बैठ गे ते, हाँ। अउ घर में कतका कन चावल हाबे, काभी पुरतन हे ते सुबह पुरतन हे, तहू नहीं जानो। अब का करबो, चटनी वटनी पीस के आज भला गुजर बसर कर लेबो, काली पैसा कौड़ी ला लेबे तेहा, तो ओकरे कर राशन पानी ले लेते हैं। मैं नहीं जाना, मोर बर मोबाइल ले। ते कैसे बड़े बेटी होके नहीं समझो सो दाई ददा के दर्द ले वो। आगे पढ़ नहीं तो पढ़े बर तो कहा था। तो ठीक है ना बेटी, पढ़े बर करत हो तो ठीक है बे। बाबू लेबे मोबाइल का। अरे मैं कहाँ ले लूँ बेटा, नहीं ले सको रे, नहीं ले सको बेटा, 5 पैसा, पैसा कौड़ी। जब तक वो मोबाइल नहीं लेना, मैं खाना नहीं खाऊँ, ठीक है? मैं जा। कैसे को एक, सुन ना लो। माँ, बाबू, मोर बर टॉप लेबे ना। आय? टॉप चाहिए, मोर टॉप चाहिए, मैं नहीं जानो, मोर टॉप चाहिए। अरे बेटा, मैं नहीं जानो, माँ, मोर चाहिए, मोर टॉप चाहिए। पैसा कौड़ी। मोर टॉप चाहिए। मोर लुगड़ा जतका ततका। नहीं, मैं नहीं पहना लुगड़ा उगड़ा, मोर टॉप चाहिए। कैसे कर दो बेटी, अभी काम धाम नहीं चल, कुछ समझो। बाबू, मोर जींस चाहिए। अरे नहीं है बेटा, पैसा कौड़ी कहीं। सुन ना बेटा, ते तो समझ जा, तोर बहिनी मन नहीं समझत, नहीं समझत, ते तो समझ जा बेटा, हमन के ला। कैसे लइका अब का करबो, का नहीं करबो, बड़ा चिंता फिकर हो गे गो। अइसने में इंसान मन हा। चल अब कैसनो करके का करबो, चल घर डहन चल देखे जाही। सुन ना वो। काय वो? अबे सगा देखइया आबो कहिके हे, कोन जानी कतिक जान आही, हमर मन घर तो न बइठारे के जगह हे, कुर्सी हे, टेबल हे, कइसे करबो? बड़ा चिंता वाले बात हो गे। मैं का कहत रहे हूँ? हाँ। ओ नीचे वाले गुड्डू कहत रहिस, भौजी अगर हो जही, हाँ। तो तुरंत के तुरंत हाट में करके ले जा लेबो कहत रहिस हे। ले न, अब दमांद कोई आए जही, अगर मन पसंद कर डलही, त समझौता बात ला। त मैं कहत रहे हूँ, मोर कन एक दू ठन दाई घर ले ला रहे हूँ सामान, अगर आ गे त। हाँ, हाँ। लॉकडाउन में तो ओकर मन बर चाय पानी नाश्ता के तो करेच ल लगही। हाँ, हाँ, हाँ। त देख लेबो। ले, बन जी, बन जी, बन जी। ओ देख, कोन ए दरवाजा ल खटखटात हे, कोन ए वो? आगे का सगा मन हे वो? देख तो। ले नाही त घरेच में त आही, कहाँ जाही? दरवाजा पे, हाँ। दरवाजा धक्का मारी, टूट जाही डोकरा। हाव, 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 लगत तो हे। हैं? हाव, दिखत तो हे, उहीच मन ए तइसे लगत वो। हाव। हाव। वो दे चिल्लावत हे, जा तो। हाव, हाव। हाव, कोई घर में गा? आओ गा, आओ गा, आओ गा, आओ गा। अच्छा, जोहार समधी महाराज, जोहार, जोहार। जोहार, जोहार। ये जा ना, काकरो घर ले कुर्सी उर्सी मांग के ला देबे। अरे नहीं लगे, हमन दई में बैठ जाथन, दई में। ऐसे का? दई में बैठो। ले बैठो, बैठो, बैठो। ए, अच्छा। आओ, आओ। हाँ। वो सगा आगे हे। हाँ। वो टूरी ला हाँ, ले मैं पानी बर, चाय पानी ले जल्दी भेज तो। ए मम्मी, चाय वाय लेके आबे बेटी। सुन ना भतीजा। काय चाचा? अरे समधिन ह तो टनाटन दिखत हे, तो टूरी कइसने दिखत होही? ए, काय के हम सगा? नहीं, कुछ नहीं। चाय पानी थोड़ा जल्दी ला। हाँ, ले ला। ला बेटी, ला। ले चाय। सगा मन ला चाय दे। सगा मन ला चाय दे। ले ए, चाय। अरे मोर बड़े नोनी। यही आय बड़े नोनी। मया मया कइसे लागे मोला रे। पाँव पर लेते बेटी। ले देते। पाँव पर ले, सगा मन के। खुश रह। का तैं रूप निखारे चंदैनी। एक घाव देखे रहिथे। अच्छा, घाव देखे रहिथे। तो जा ना तो घर में खोली पर जावा। नहीं, ओ ले नो कप ला लेगे बर अउ बुला देथव। हाँ, हाँ। ए, नोनी, ले चाय पी रहो, ले कप मन ला लेके जाते हो। चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे। कइसे नोनी हा पसंद आइस गा? हाँ, बने, बने, हाँ, कहते हैं। लेकिन अब का करबे महाराज, नोनी बने हे, शादी करहू तुमन हा। हाँ, हाँ, करहू। लेकिन बात एक ठन आप मन सन अर्जी रिहिस हे, लड़की त हमरो बाढ़ गे हे। अब ये कोरोना काल में कोई डहन आ सकत हन, जा सकत हन, नान नान लोग लइका हवे, शादी करना त हमला जरूर छे, लेकिन शादी वादी हमन ह नहीं कर सकन। हार फूल में भले ऐसे कहू त थोड़ा बहुत मंदिर में, अब हमर मन के गरीबी स्थिति हवे गरीबी भाई, स्थिति हे। अरे, बन जाई, बन जाई। कैसे हो? बेटी सोना ना दे सकथन। हाँ। बाकी अगर कोई चीज के लालच रही नहीं, नहीं, दाई बाबू, मोला लड़की बहुत पसंद आइस हवय, अउ मोला सिर्फ लड़की चाहिए, मोला धन दौलत कुछ नहीं चाहिए। अच्छा। लड़की अगर 16 आना है, हाँ। तब मोला पावा है, तब कोनो जगह मंदिर में लेके जयमाला कर लूँ। हाँ। मोला ओतके आशीर्वाद दो। हाँ बेटा, बस हाँ। ले, ले, ले चलो ले, बेटी ल बुलाओ, हाँ। चल भेज देथन साथ में। चलो, नोनी, आओ। निकिता। चलो, आ बेटी। चला। ए दे, बेटी ल दे सकथन अभी। लॉकडाउन में बेटी ल दे सकथन बेटा, दूधे खाहू, दूधे अचोहू। कोई भी गलती होही त माफ करहू मोर बेटी ला। खुश रह बेटा। खुश रह बेटा। लइका जाते सीखत हे, खुश रहा। जा बेटी, बने बने कमाओ खाओ, शुभ संदेश ला देत रहू। हाँ। मैं नहीं सोच रहा बेटी, तो इसने बिहाव कर दूँ। मैं का करूँ बेटी? ले चलो, चलो, गाड़ी मोटर के टाइम हो गया। मैं कैसे करूँ? ले, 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 चल, चल, ले जाओ। चल।